ले बर और लेगे बर घलो आहन। और फिलहाल तो हमन मूर्ति उर्ति कोती ले आ गए हन ले लुआ के, और अभी हमन साज सज्जा वाले दुकान में पड़े हवन, बैठे हवन और लेत हन, उनको सामग्री लेना है। तो बने रहो। जैसे काका सब हार वगैरह सब लेत, का का लेत हो रे? हाँ, ये सब सामग्री लेत हे मन हा, ये लइका मन हा। तो बिल्कुल बने रहो। सुमन यादव एकदम ही कही देते हैं, ही मत बोल, ते कुछ बोल। और आज उपास हवन संगवारी हो, त भूख भी लगत दबा के, और आवाज़ आत नहीं आत अच्छा से। ब्यूटीफुल लगत तो नहीं हो, तेल बताओ, नहाए नहीं हन। अउ ये डोकरा चिन्हत हो तुमन, रहा मैं बतात हूँ, धर तो दे रे, एकदम बकर करथे डोकरा। हे, बबा हन, हमन थोड़ा मस्ती करत हन। और बबा, हमर बबा उमर, हमन एक ठन स्कूल में पढ़ेन, क्लासमेट रहिस हे मोर। अब यह तीसरी में तीन घाव फेल हो गए थे, कहे एक कन सियान है। आय? पहली क्लास में फेल हो रहे? अरे का बात। 5 साल से फेल हो। 5 साल ले पहली के में। मास्टर नाम काटी, जब वापिस आए। अरे दादा रे। मैं तुमसे पढ़ा रही हूँ। हाँ, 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 हाँ। ओहो। संगवारी हो, का खतरनाक टाइप के बोलिस अभी ये ह। और कल दुकान में अभी हवन हमन ह, ये सब लेवई देवई चलत हे एकदम कलरफुल, जबरदस्त टाइप के। और जो भैया ह घलो भयंकर जान के देखत हे, काला लेव रे, अइसे कहात हे रे। और ये ह डोंगरगढ़ गोल बाजार में अभी हवन फिलहाल तो। और गाड़ी घोड़ा बड़ हावे यहाँ दे। और ये लीम पेड़ ला चिन्हत हो, ये लीम पेड़ के तरी में एक ठन जबरदस्त कचौड़ी मिलथे, जे भयंकर वायरल हे डोंगरगढ़ में। तो जेन जेन ला खाना हे, तेमन बिल्कुल आहू। और आइए एक करीब मोरो थोथना देख लो। भाई ह भयंकर जम्हात हे यार। का नाम हे तोर? हैं? कौन गाँव थस भाई? हाँ, ये ह भंडारपुर के हरे, सिन्हा बाई हरे। बड़ जोरदार। का पढ़थस यार? पाँचवीं पढ़थे भाई, ये भंडारपुर वाले ह। और ये टूरा तीसरी पढ़ के छोड़ दे हे, ड्राइवर बनहूँ इसी के। अउ माईलोगिन मन घलो खड़े हे, बिचारी मन। तो चलो, आगू डाहन बढ़बो का? अउ कौन कौन कचौड़ी खाने वाला हे कि सुने हो मैं? चलो, देखाए भर बर जहूँ मैं ह। संगवारी हो, हमर तो उपास हे, हमर उपास हे, मतलब मोर उपास चलत हे, मैं हूँ और सुनील हे और अहू हावे टूरा ह, हमन ह तीनों झन उपास हवन। अउ ये दिखत भक्त मेन पुजारी, ते ह दबा के खा पी के आज उपास नहीं हे। और जबरदस्त, सोन सिंह काका, आप बर सामग्री हे हमर करा, तो सामग्री देख सकत हो आप, आपके लिए सामग्री हमन रखे हन। और मनीष भाई, तोरो बर सामग्री हे, तो जतका देख सकत हो, देखू। हो गए, चले? हाँ, बाबा अभी तक थकते छे यार हमन ला। पीछे धर इसका, अभी तो दे, दे, दे। हाँ। का चीज? अरे, एक ठन, दू ठन 20 के धरे थे ना। अरे, अगरबत्ती दे हो तो जी, अगरबत्ती। 50 रुपये। हाँ। काय संगवारी हो, गांव देहात के हमर जो यही रहिथे ना, का बोलथे, गणेश भगवान मढ़ई ह, ते ह चंदा बरार कर करके हमन ह यही कर रहिथन। और आहू दुकान में कन भीड़ भाड़ लगत होही। और हमर डोंगरगढ़ के पान ह, जेहा आसपास भयंकर धूम मचा देथे। कि पान दुकान देखात मैं आप मन ला, ये हरे पान दुकान। ये देख, ये ताबड़तोड़ पान दुकान हे, जिहाँ कहा गजब गजब के पान मिलथे, लिमऊ मिमऊ मिलथे, का का मिलथे सब। ये देख, पूजा पाठ के सामग्री। और ये मीठा पत्ती हे संभवतः, महूँ बिक्कट दिन होगे पान नइ खाहूँ। और ये उपहार ड्रेसेस वाली दुकान देख सकत हो, बड़ी जान हे। और एकर दही लूट कोई संगवारी हो, कोन कोन आए रहे हो, कमेंट करके बताहू। बेंजो कवर कहाँ कहाँ हस? डोंगरगढ़ में आन भाई, कहाँ वाले भाई? ये दे आप मन ला देखाए हों ये दे। अब वो कचौड़ी दुकान में हालांकि मैं नहीं खाऊँ, लेकिन लालच के मारे उही डहन जात हों मैं। ये वाले दुकान ला कहात हों, इहाँ राजस्थानी चाट भंडार लिखाए हे, लेकिन इहाँ ताबड़तोड़ कचौड़ी मिलथे संगवारी हो। जेन जेन भी आहू ये दुकान में भयंकर खाहू। ये हवे गोल बाजार में लीम पेड़ के नीचे में। बिल्कुल आना और दबा के खाना। तो मोर लइका टूरा मन कहाँ गे गा, समझ नहीं आत। और दुकान ला देते हुए बाबा महाराज। और इचो ऑटो वाले मन के भयंकर जलवा हे, तबाही टाइप के। और फिर ये टूरा मन कहाँ चल दिस संगवारी हो, मोला समझ नहीं आत यार, का ले ल गे हे ते। बताए घलो नहीं, निपोर मन कहाँ जाथे तेला। तो फिलहाल मैं गंवा गे हूँ कथों मैं हा, मतलब मोर संगवारी मन नहीं मिलत हे, कहाँ हे ते, फोन लगही जाए जान। अउ घूमत हन हमन डोंगरगढ़ के गोल बाजार। आई? हमर गांव कक्का घलो मिल गे हे। एहे आहन शॉपिंग करे ला गणेश भगवान के ले। अच्छा, वीडियो बनात हे। आओ, गणेश भगवान शॉपिंग करत हन अभी, लेवई देवई चलत हे। आओ। अच्छा, तो संगवारी हो, जतका झन भी देखत हो, चारे झन देखत हो यार, वैसे ज़्यादा नहीं होत हे, मोला समझ नहीं आत हे। अउ कोन कोन उपास होथे, मैं बताहूँ आप मन ल, फेर खाए वाए वाले दुकान तहाँ लेगत हूँ। अहू ह तो फेमस हवे हे। ये वाले संसा गली में कोन कोन निंगे होथे, नहीं निंगे होथे। टूरा मन कहाँ हे तो पता नहीं, शायद समझ नहीं आत हे। तो लास्ट एंडिंग अहू। जनता जनार्दन। कहाँ गे मर गे? ताबड़तोड़, ताबड़तोड़ ये हवे हे। कोई केरा वेरा मंगाना होही त बता दो मोला, मैं ले दूँ केरा। हाँ। ओहो, कितने बंदे लोग देख रहे हैं। जस गारमेंट्स। डोंगरगढ़ में सबसे ज़्यादा ना कपड़ा दुकान दिखथे मोला तो, खासकर। अउ कुछ दुकान नहीं थे। जब देखबे तब कपड़ा दुकान, कपड़ा दुकान, कपड़ा दुकान, कपड़ा दुकान। और ये ग्रिल चिन्हत हो तुमन ह। हाँ, तोर दादा, तोर दादा, तोर दादा कहाँ हे? आथे। त ते काकर सन हे? हाँ। ते अउ रेंगत आबे, ऐसे हो नहीं सके कभी। ए लाइव हावों। Live, live, live. काबर लाइव हस? ये तो लाइव। ये तो संगवारी हो, हमन लाइव हवन अभी। लाइव चलत हे यूट्यूब में लाइव। कहाँ हस? गणेश भगवान ले बर आ। ई कर? अरे ले डरेन ना, अउ कहीं कहीं अउ लेत हन आए बाए सामग्री ला। ठीक है। हाँ। अबे तोल देखा थे, एके झन आहा थे ले। हाँ, वो जानत हे। वो हरे। तो संगवारी हो, ये हरे डोंगरगढ़, अउ डोंगरगढ़ के शॉपिंग करे ला। हाँ, मोर क्लासमेट हरे है, ये देख, मोर क्लासमेट हरे, ये नोनी के ऊपर बुआ। देखा जी, का ददल पूछत मैं, हाँ, कहाँ है की के। अउ मैं ह ना गंवा गे हूँ दरअसल, मोर संगवारी मन छोड़ के रेंग दे, कहाँ ते मन दिखत नहीं है। उही मन ला खोजत हूँ, उही मन ला खोजत हूँ। संगवारी हो, ले दे कभी मिलहूँ तइसे लगत हे। पुनः एक ओती और चलथन। ये वाले दुकान उकान ला कौन कौन मिस करत ते मन बताहू, बीकानेर स्वीट वीट वाले ला। ये जनता ड्रेसेस, बीकानेर स्वीट्स, यहाँ के रसमलाई अलकरहा जोरदार लगथे, ऐसे करके बोल बताए रहिसे खवैया मन ह। भाई, मैं तो नहीं खाऊँ। आज काय के गोठियात हूँ। राम मजा घलो आत हे। चलो ठीक है संगवारी हो, अतकी रखथन यार, ओकर बाद घर निकलहूँ, मतलब जश्न ईद मिलाद रूपी नबी मुबारक, ईद मुबारक करके बड़ जोरदार सजाए हे, कल बड़ जोरदार मस्त लगत हे एकदम। पंडाल हे करे दे, ये हवे दे दरगाह, मस्जिद कथे, दरगाह कथे। हमर डोंगरगढ़ बड़ जोरदार लगथे, सबो परब ला बड़ जोरदार मनाथे भाई हमर डोंगरगढ़ में। तो लेव संगवारी, अब लाइव ले भगाहूँ कि सोचथों तुमन फेर बाद दू चार झन मन अउ जुड़ जाथे यार, इसमें मजा नहीं आया ना यार। ये टुरा मन छोड़ दे गऊ, बता कहाँ मन लस खवा दे, कहाँ कहाँ चल दे टुरा मन। काका सुनाओ। आइए, हम आप सभी को खेरवार के शंकर पटेल से मिलाते हैं। अच्छा, जय राम, जय सिया राम, जय सिया राम। आओ शंकर भाई, कैसे आना होई? अरे भैया, गणेश सामान ले बर आ रहे हैं। अच्छा, पिंका पर के गणेश के सामान? हाँ। तुम्हर गाँव के? हमार गाँव। अच्छा, मढ़ात हो। हमन उहीच बुता बर आए रहेन यार, लेकिन मोर संगवारी मन गंवा गे हे, खोजत हूँ मैं। ओमन कहाँ मस्ती ते मोर समझ नहीं आत। मैं ते लाइव आए हूँ, ओकर बाद वीडियो बनात बनात भगा गे हूँ दे, एक होती। अब समझ नहीं आत कहाँ गया मेरा बंदे। तो मन चाह पानी पिए ल चल दिस ते साले मन। तो सब बढ़िया? हाँ, बढ़िया। गाँव में तुम्हार खेत खार घर दुआर मन सब बढ़िया है? हाँ, बढ़िया है सब। अच्छा, चल बढ़िया। हाँ। और तीजा में तो माहौल रहना चाहिए भाई, है नहीं? चल ठीक है। हो गए तो लेट होता है। हाँ, लेवा गे गणेश भगवान घलो ले हन। गणेश भगवान वाले वीडियो आप जम्मो झन, हाँ, सांझ कन डाल दूँ 4 बजे असन, वहू ल देख लू संगवारी हो, सबो झन। बनाहूँ ब्लॉग छोटे से। और चल, चलथों त। हाँ। हाँ। चल, चाय वाय पीबे का, बता। ले ना, बता। अंदर को ले आ। तो संगवारी हो, अब एक कोती टाटा बाय बाय कहत कहत मैं निकलता हूँ। हमारा गाड़ी जिधर खड़ा है उधर। मज़ा आ रहा है डोंगरगढ़ में घूमने में। बहुत दिन के बाद में मैं आए हूँ और 1 किलो सेब ना पाए हूँ। अब वो सेब ला धरे गंगेश हा, वो गंगेश कहाँ है ते? और कौन कौन डोंगरगढ़ आओ तो मन कमेंट करके बताओ भाई। मैं फिर होत नहीं होत। है बाबू, हमर डोंगरगढ़ बड़ जोरदार हवे, तो धन्यवाद। और लॉन्ग वीडियो है बिल्कुल आज ही शाम को आप मन देखो, शाम को 6-7 बजे करीब डालहूँ। तो 7 बजे करीब करीब लॉन्ग वीडियो आ जाही। तो जतका भी जबरदस्त जबरदस्त मूर्ति है, एकदम ताबड़तोड़ ताबड़तोड़ मूर्ति है, जेकर वीडियो मैं ले हूँ। तो बिल्कुल वीडियो देखना आप जम्मो झन। और कौन कौन से मूर्ति बने हैं इस साल डोंगरगढ़ में और आसपास कहाँ कहाँ सब जाने वाला है, वो आप जम्मो झन ला वीडियो के माध्यम से देखे बर मिल जाही। तो बिल्कुल वो वाले वीडियो ला देखू और कैसे लगे तेला कमेंट करू, लाइक करू। बाय बाय, जय जोहार।